डियर स्टूडेंट्स, आज हम टेबल ऑफ 6 सीखेंगे, तो चलो स्टार्ट करते हैं। टेबल ऑफ 6 6 1 जा 6 6 2 जा 12 6 3 जा 18 6 4 जा 24 6 5 जा 30 6 6 जा 36 6 7 जा 42 6 8 जा 48 6 9 जा 54 6 10 जा 60 6 1 जा 6 6 2 जा 12 6 3 जा 18 6 4 जा 24 6 5 जा 30 6 6 जा 36 6 7 जा 42 6 8 जा 48 6 9 जा 54 6 10 जा 60